समजू कियो? हा। हा, आजू बोलू छु म। बोलणं लागच। म्हणजे? झडपच नी तर। म्हणजे काई घोंसरा कची आहे? मारे नी रे। गाम गाजो ह्योस। म्हणजे? गाजो ह्योस मग। काई छेनी, आचोच तांडो। हा। तांडो आपणे आचोच विजू। आचो, आचोच। मग पहिलोच मला के दिनो। हा। मग तांडे पुरताच कार्यक्रम कोनी। हा। आणि तमार गामे पुरताच तमार मुंडे के दिनो, दी तीन भजन आचे बोलतानी चल जाणो। ही कोनी। वा, वा। ही आपणे बुद्धि दिनोच कोनी भगवान। आ दिनो कोनी, कुणसी महाराज दिनोच कोनी। वो आपण सद्गुरु केणोच छेनी। केणोच छे। हा। हा। जू छवसो खरो कुचु म। वा, वा। हा, का कुचु? का? तुकाराम महाराज उठो। हा। आणि चारी चोरेन दिठो। वा। चारी चोरेन देखतेच पगेर माई पडगो वा। शाबास। तम कना ताणी उभरे गेचो कलागो, मन मालम छेनी। वा। तम कना ताणी उभरे गेचो मालम छेनी। हा। आणि तम कतेर छो जकोण सुद्धा मालम छेनी। संत केरो। पण वा। संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। तम मार घरे भगवान छो कलागो। संत। संत केला कोई, तुकाराम महाराज केलागो, तम कतेर छो मन मालम छेनी। वा। पण आज रात उतरे कलागो तम। वा। आणि मग भगवाने नामेर माई रू। हा बा। पण मग ध्यान करतो करतो कलागो तम मार घर मुंड्यांग आवगे छो। वा। तरी मन ध्यान छेनी। आहा। पण मार घर आवगे कला, संत आले घरा। हा, घराचे दरवाजे मधून बंद करा। संतेर पग तांडेम पडी छ। हा, तांडेर उद्धार वेजाव। ओ संतेर पग तांडेम पडगी। हा, तो तांडेर उद्धार वेगो। ओ तांडेर आज भी उद्धार छ, आज भी। आज भी संतेर पगे तांडेम ओ पग तांडेम जे तांडेम पडगी। हा, ओरो उद्धार छ। ओ तांडेर माई उद्धार छ, उद्धार। हा, संतेर पगे तांडेम पडो। संतेर पगे तांडेम पडो। पण पगे आची चावस। तारी पगे आची छ नी? तू एक नानक्या सो संतच छी नी। मार पगेच काई नी। तारी पगे आची छ। तम देखो नी तम। हा, काई देखा, रातेन गेते हा। रातेन गोतो म्हणजे ना। परभणी साम। परभणी सामू। हा, 7:30 वाजगे। 7:30 वाजगे। तांडेम चले गे। तांडेम चले गे। जसोच जान गाडी हुबरी। जसोच जातानी गाडी हुबरी। गाडी माईती पग मेलो। गाडी माईती पग मेलो। तांडे टोटल कुकडी मुर्गी खाली, एकच कुकडो रेगो। पगे खराब छनी तारी। दितवार करन हम दितीन दितीन खाल्ले काई। ए, आचो रे। हा। तांडो आचो रे विजू काल। तमार डाला हेड जान देखो रे भा। कोनी, कोनी। कोनी? वा। तुकाराम महाराज 40 संतेन केलागो। शाबास। तम उत्तम मार घरे भगवान छो। आवनी, आवनी। खामो कला म तमार सारू पाणी लावू छु। वा, वा। चारी चोर केलाग तुकियाना। वा। तार कर पाणी पेर कोनी आये हमार। वा भाई वो। अनु धमकी दीने रे भगवान। विचार किदे मने मने। वा। काई हे गो? ई कशे नामदेव बाबा याम काढरोस। अरे बापू याम काढ। हा। चपाती जिरी कोनी। बकमच तेल लगान करना को चपाती। हा। तू खूपच उदल भिया। उदल भिया। काई तेल लगायचे रे चपाती पर। वा। कोई गोडा नवा रे। हा। कोई जिलेबी खराय रे तू। वा, वा, वा। सवार के सामू छ? हा? जेवण? छे का? छे। हा? छ। छ? रजनी? के सामू छ? आय कोनी हो? आय। वो आबेतीच विचार करो सवार काई करो के। जे तीन जो कोण सुतोय रोज आव घर। वा, वा, वा। जे साम सवार जेवण चोर सामू। हा। हा, चालो ठीक छ, आपण मजाक वात मजाक रेदा। शाबास। आणि विषय सुरुवात करा। हा। तुकाराम महाराज केलागो। आओ। हा, पगेम पडगोस पण चोर। चोर। म्हणजे चोर रच। वा। चोर। हा। म्हणजे चोर रच, चोरी संत बनेनी। वा, वा, वा। म्हणच पण कना। हा, हा। संत संग लागे रच धुळ। वासनेचा बीज जळोनी जाय। आणि वासनेचा बीज जळूनी जाय, जळूनी जाय। हे भजने खुश वेतानी हमारे नारायण फुलसिंग राठोड, इंदूर सामती 21 रुपया, वेणूबाई वरीलाल पवार, इंदूर सामती 11 रुपया, अमरसिंग चंदू राठोड, हे सामती 11 रुपया, आणि हमारे पवन मनोहर चव्हाण, हे सामती 11 रुपया, विष्णू गोविंद पवार, पेडी, इंदूर सामती 11 रुपया, आणि हमारे अरविंद बळीराम चव्हाण, हे सामती 21 रुपया, आशाबाई जयसिंग चव्हाण, हे सामती 21 रुपया, आणि हमारे संगीताबाई अनिल राठोड, इंदूर सामती 21 रुपया, आणि हमारे मंजूबाई संतोष चव्हाण, हे सामती 21 रुपया, ज्ञानेश्वर रवि राठोड, हे सामती 11 रुपया, आणि हमारे त्रिगुणी दुर्गा माता मंडळ, घोणसरा तांडा, इंदूर सामती सुद्धा हमने नवा 21 रुपया बहुमान छ। सेवा भाया, हमने 11 रुपया, 21 रुपया, 51 रुपया, 101 रुपया दे रे। सेवा भाया, जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज ज्योत लग दीजू, मरिया माता। वाह। संसारे ज्योत लगाव। एक समुद्रेम कमळेरो फूल दरुज तमार बाल बच्चा माई तमने सेना आनंद रखाड। वा। आणि तमार कुटुंबेन, तमार नाती पोतेन सेवा भाया से सुखी रखाड। असो वंदन करतानी, वा, म न्यागरी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शाबास। कारण भजन करू। हा। बोल ज्ञानी रे। ए बोल ज्ञानी रे। बोल हरी रे। वारे, वारे, वारे। ए चारी तोरा गे। गेले दुखियान, गेले दुखियान। ए जादू बताओ। मारा करण भिया, मारा करण। हा, चारी चोर तुकाराम महाराज केरो तो बेसो। हा। पाणी पियो, चहा पियो। शाबास। चारी चोर केरे, तार कन काई चहा पियेन आयो छा काई कला? वा। तार कन काई बाती खायेन आयो छा काई कला? हा। तार कन काई पाणी पियेन आयो छा काई कला? शाबास। पटकुन्याची चाकू काढेन तुकारामेन वतारे दिने। हा। फक्त आधी ये सर्व आयो छा कला? वा, वा, वा। हम चार छा न तू एकलो छी। एकलो छी। ज्यादा जर बलडायन, ज्यादा जर बोलो। हा। बेटा आताच खतम करा छा कला, पण बलडायन छेनी। हा। तुकाराम महाराज के लागो, काई वेगो कोनी। हा। देख, संतेर कन अतरा नरमो बोलणो रच। शाबास। संतेर कन अतरा वागणूक नरमो रच। हा। तुकाराम महाराज के लागो, काई छ कनी, काई छेनी के लागो, फक्त हम काचा। वा। तू सांभळ तू। सांभळ। चारी चोर केरेच तुकारामेन। वा। एकच वात काचा के लागो। एक। एकच वात काचा। वा। एक तो हमार बराबर चोरी कर। वा। ए बेटा, बोलो मत नी रे यार। हा। नी रे, तम अतरा वचवच आबक कर रे तो याडी पेटेम कुस पाते रे तम। वा। ओ माऊली पेटेम कुस पाते भी हो तम। वा। थांबो नी बेटा, भजन आचो चाल रो, तम अतरा का गडबड कर रे छो? पहिले बराबर तमने देख रोज बा। वा। हा। हा। शांत भजन सांभळ रे छे लोक। जसे बेसो थांबो। जना। हा। हा। का केरो छु म? हा, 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 हा। का केरो छु म? हा। तुकाराम महाराजेन चाकू बतायला। शाबास। आणि तुकाराम महाराजेन केरो, हम ज्यादा बोला नी, ज्यादा सुनाई नी कला। हा, हा। फक्त हम काचा। वा। आणि तू सांभळ। शाबास। एक तो हमार बराबर चोरी कर, वा, नी तो हमार हाते मर। वा। तुकाराम महाराज, ओंदुर हाते मरणो क चोरी करणो? काई करणो बेटा? ओ महाराज, तू महाराज। काई? मर जाणो। तमार मरणाचं मर जाणो। अरे ओ महाराज, तू थांब रे। वा रे वा, ओ महाराज काय काय? हा, भीक मागे नाही तू काय? को केल मालम कटोरो झालं काय? अरे रे रे बाबा। वो हुशार छो, कच। कच, कच। तेंदूर केरो छ तुकाराम महाराज, ओंदुर हाते मरणो। वा। अब तम को बेटा। हा। मरणो क चोरी करणो? हा। मरणो। वा रे वा। वा। येन कच वा। हा, वा। काई करणो? चोरी। चोरी करणो, चोरी। अरे रो। ये है मोगरा में दम। वा, ले ला पर, पर सर, वर मता। वा, वा। वा, वा, तो नाम कबा? ना, हमारे दल्लू मंजू जाधव, हमारे बापू सामती, हमने 51 रुपया। काई करणो? हा। हू केरो छो चोरी करणो, शाबास। हा। हा। हानू सांभळो बेटा। हा। अबे माझे ध्यान नाही लक्ष रखाडो। मत रखाडो। भजन परमाने सहित बोलू छु म। परमाने सहित। परमाने सहित बोलणं तमने केरो छु म, तमार भाई छु। तमार भाई। तमार नानक्या छु म, मोटो छेनी। हा? पगड़ी धोती मोती बाल बुला ताम तू हे वान होता हो छु म। 25 साल डंगरा है गो। छु बड़ा। हा, तमार माई पूरा जाऊ छु बड़ा। हा। तमार नानक्या छु म। हा। हा, गोदी गोदी नाक मुगा नाक मस्त ढाम ढूम करू ना। चु बाबा, मच्छे। हा। बराबर छ। तुकाराम महाराज चोरी करनो। का? का? का चोरी करनो? तुकाराम महाराज के लागो, एक चोरेर हाते मरताणी, हा, नरकेम जाय पेक्षा, शाबास, एक चोरेर हाते मरताणी यातना भोगे पेक्षा, वा, एक चोरेर हाते मरताणी, वा, न स्वर्ग मळे पेक्षा, वा, चोरी करलेनो पुरावच। अच्छा। करताणी तुकाराम महाराज केरोच, पांडुरंगा, वा, काई घडी लाय रे कलागो, शेवटी म बुडो वेगो छु रे कला। हा। सवार लोक देखलिये मन। वा। आणि तुकाराम असो धंदो कररोच काई करन किये एक तो म। वा। मने मने केरोच एक तो म कीर्तन करू छु। आणि म जर चोरी करियू, तांडेवाळ मन देखलिये। आणि मन काई किये करताणी तुकाराम महाराज फटकन अशी आखीर माई पाणी भर लिदो। वा, वा। आणि पांडुरंगेन ध्यान कररोच। हा। पांडुरंगा करू प्रथम। शाबास। बहुत बढ़िया। अरे वाह। शाबास। लखन किशन होई जाधव, जय श्री की, हा, जय श्री लखन होई जाधव। अरे, हा, एक, एक, लखन होई जाधव। दर्पण लखन होई जाधव, जाधव परिवार दिनेच भेट, 100 रुपया दिनो रे बहुमान। करू प्रथम नमन, ज्ञानेश्वर गोपरा राठोड, ज्ञानेश्वर गोपरा राठोड, 51 रुपया दिनो रे भजने मा। ज्ञानिका चव्हाण ओरे सामती, 21 रुपया दिनो रे भजने मा। हमारे हरिलाल दगडू पवार, येथून सामती हमने ना 21,000 बहुमान छ। हमारे लिंबाजी मोरे, हा, येथून सामती 21 रुपया बहुमान छ। पांडुरंगा करू प्रथम नमन। शाबास। तुकाराम महाराज आखीर माई पाणी भर लिदो बाबा। का? अरे म बुडो वेगो छु रे कलागो आब। म चोरी जर ये वेळे प्रिया करियू, चोरी जर करियू, कोई आज रात उठ जाय, कोई देख लिय, ई आजे ती चोरी करेनी काई को, खूब दने ती चोरी करच काई को। हा। हनु केन लग जाय, करताणी तुकाराम महाराज आखीर माई पाणी भर लिदो। हा। अन तुकाराम महाराज पांडुरंगेनी केरोच, ए पांडुरंगा, हा, अरे काई वेळ आय रे कलागो, चलो ठीक छ। हा। ये केज रे छ। तो तुकाराम महाराज चारी चोरेनी केरोच बाबा। वा, वा, वा। ठीक छ, तम मार घरेर पाणी पिवानी केरेचो। हा। मार घरेर चहा पिवानी केरेचो। हो। अन तो तम केरेचो की बा चोरी, एक तो चोरी कर, कर। नी तो हमार हाते मर। मर। ठीक छ कलागो मार तांडेर माई। हा, पांडुरंग आवडी वात के तो भक्तेन भगवान मरे देनी नक्कीच भेन। वा, वा, वा। भक्त जर वर वेगो, हो। रामराव बापू मरगो काई, कुण को? हा? मरगो? कोनी? वा। मरो कोनी हो? शाबास। रामराव बापू मरो कोनी। वाह। आज बी जीवतो छ। छ। कुण को मरगो के? भक्तेन मनक्या, भक्तेन भगवान मरे जायनी। वाह। पांडुरंगोन आस बुद्धि दिनो। हा। पांडुरंगोन आस बुद्धि दिनो। वाह। वो दहे गामेर माई। वाह। ओर तांडेर माई। शाबास। कीर्तनेर कार्यक्रम र। वाह। अन एक माटी जकोण वो घरेर माई, वो तांडेर माई। वाह। 30 ते 35 लाखेर घर बंधा मेलो। अन परबाती जकोण 9 ते वाह। 11, हा, वाह। 3 तास जकोण तुकाराम महाराजेर कीर्तन रकाड मेलो, कीर्तन रकाड मेलो। पांडुरंग जकोण आस बुद्धि दिनो तुकाराम महाराजेन। वाह। चारी चोरेन तुकाराम काई केरोच मालम? वाह। चारी चोरेन केरोच तुकाराम बाबा। वाह। मार सारी घोनसरा तांडो लुटे पेक्षा। वाह। मार सारी दहेगाम तांडो लुटे पेक्षा। वाह। मार एकच तांडेर माई क लागो, एकच माटी घर बांधोच। वाह। अन वोई माटी क लागो 30 ते 35 लाखेर घर बांधोच। वाह। अन नवीन घर बांधोच, पण हानू को कोनी। वाह। की मार वोत परबाती कीर्तनेर कार्यक्रम छ। वाह। हानू को कोनी ऊ। हा। फक्त अतराच को, ऊ घर बांध मेलोच। अन आपण सारी तांडो लुटेर छेनी, ऊ क लागो पिसा, टका, हा। सोनो, चांदी, हा। लातानी घरेम भर मेलोच। हा। आपण ओर घर जावा, अन ओर घरतीच लुटन घर तमने वाट लगाड दूचू म। हा। सारी तांडो लुटेर छेनी, ओज घरेम सोनो छ, ओज घरेम चांदी छ का? का? हमा तांडेम ऊच माटी श्रीमंत छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हानू तुकाराम महाराज चारी चोरेन केरोच। हा। अन काई कच? हा। चाले, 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 चाले। काय बाप निंदा काय सा? वा, वा, वा। मानी म येंदुन। वा। म तमने वटावरो बडा। हा। काई जे घालो छो तम। हा। वा, वा, वा। वा। हया हळू आलो। हा। तम घाले। वा। वोई कधी कधी घाले। वा। घाले। हा, घाली, घाली। काई अगर तमने ना? हा? नी याडी। वा। नी मार भेन। हा। जे घालनो। डबल घालने बुद्ध। तमने कुछ तम घालो। हा। बाई तम गचप बेसा। तम बोलो मत या। तम बोलो मत। तम बोले तो आंगे जन्मे माटी जाय। हमारे उदल काळू राठोडे समती 21 रुपया बहुमान छ। तम गचप बेसा। वा। तम घालो। शाबास। तम घालो भेन? हा। म जे करूच तम घालो। वा। देखा आपण तम कतरा सेवा भाया लोई तमार माई छ। वा। सेवालाल महाराज की। वा। वा, तमाम। हा। पौरा करेन चलगी तमारा। हा। सेवा भाया सुनत लीधो, हानू समझ लो। अब तम बोलो। अब तम। तम मत बोलो। अब तम मत बोलो। तम जर बोलियो तो आंगे। तम जर जतराई माटी छ वतरा जर बोलियो। आंगे जन्मे बाई। मग काई करायचं रे? तम बोलो मत। हा। फक्त बाई तम। तम बोलो या। ए भेना। हा। ओ याडी लगस आवाज आहे, पोरा देवी लगस। शाबास। जगदंबा देवी की। हा रे, काई करत? हा। ये तरी बलदाई। हा। तमे काई तातिया काढो? हा। हा? हा। याडी ए याडी। या। तम हासो कमा दी। वा। तू काय करियो? हा। सेवालाल महाराज की जय करो ना। सेवालाल महाराज की। हा, करो। महाराज। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, हा, हा। जू। अच्छा, अच्छा, अच्छा। म मजाक करो बेन तमे। हा। तमे ती मजाक करो, रीस मत करजो बेन। म तमारो छु। तम भी उतराज बोल रही, ये भी उतराज के तमारी हात याडी जगदंबा सुनच। तमार तो दुर्गा बसारच नी। हा। आता वा। बसारच नी। मन मालम छ केती मालम क, म चंदू नाईक, चंदू महाराज वेतो आपणो, वरांदणीरो। वरांदणी। जना मन, कमीत कमी हा, इदे बाळा आवडारू म। हा। हा, इदे आवडारू। जना मन गणपती लाय, गणपती लाय ते मन होता। लाय ते लाय। आणि एक मन तुळशी लकी, लगन बिया। तुळशी नगर से मुलिया। एक लाख छ? लाख छ, लाख। वो तो मन जगदंबा देवी, हा, दुर्गा बसार मेले ते जना बलाय। जना। तमार सामू एक अतरा आनंद रच दुर्गा वतन, दुर्गा बसार वतन। उ एक आनंद, असो आनंद रच की मग कुछ दिवाळी फेल पडच। हा, नी, नी। असो अतरा आनंद रच। जना नेरी वर पेरतो तो कोनी हो। कोनी, म जना नेहरू जाग्या घाल। भाई, खाकी चड्डी रे। शाळा मा लाईन। नाही, मत करे। शाळा मा धो कपडा। कोनी? जनागत मारो। ई नेहरू र। हा। ई जांग्या र। हा। जना अब ई वाया हुयो छ। आणि आप धोती पेर लिदो। आप धोती पेर लिदो। सवार एकादी छोरा जर वेगो म्हणजे लुगडा विटले आવો। मग काय केरो तू? तू मन काय देखरो तू? युट्यूब मा ससुर, सासू ससुर देखत छ तसे। काय? इज्जत रखा। काय इज्जत? वो वंदन मालम तो मार माई झंडा लगा रे जो। इज्जत रखा। मग केदु छु। कसे? वा। केदु छु, लगेच केलो। हा। लगेच केलो। हा, लगेच किती म्हणजे आता दम छेज नी। छे, छे, अजिबात छे। पडे लागो, अन झालेच, अन चोरी करेना। कथा जे, हा। तुकाराम महाराज चारी चोरेन ले जारो चोरी करेना, ओ दहेगामेर माई, दहेगामेर। आई। झाले, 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 झाले। तुकाराम महाराज निकळो। वा। तुकाराम महाराज आंगांग छ। हा। चारी चोर लार लार छ। शाबास। चारी चोर खुश वेरे छ। वा। आपणेर माटी पोटली भांदन वाट लगाऊ करन केरो छ। वा, वा, वा। आणि आपणेन खूप काही धन वतारो छ। ओर घर जातानी आपण असो गंडी भांदा, हा। असो गंडी भांदा दुमार आपणेन चोरी करेन गंडी, हा, चोरी करेन दुमार आवच कोनी। वा। बस गंडी भांदा केन चारी चोर हुशारी म आवाजेम आनंद छ। हा। तुकाराम महाराज चलो गो। हा। जातानी चारी चोरेन केरो छ। इथे ई घर छ। हा। आणि ये घरे माईती चोरी करो, ये घरे माईती चोरी। अरे, अरे। वता दिनो। चोरी दमा चारी रे नगारा डोरा। ए भैया। अरे। तुकाराम महाराज दुर्ती केंद्र देई खर्च। हा। अन तम चोरी करलो कला। शाबास। काई करो, आतेर 2 वाजरे छ। हा। लोक घरी निंदेर माई। सुतेच। 2 आणि 3। वा। ये 2 आणि 3 दरम्यान लोक निंदेम रच भयानक। वा, वा, वा। लोक निंदेम सुतेच। शाबास। तुकाराम महाराज केतनो जी देई खर्च चोरी करलो। चोरी। करेलो। चोरी करलो, चोरी। करेलो। हा, जे माईती एक चोर कु केरो छे। हा। हमेन घरेम जो केरो छी। वा। अन तू बार हुबरन तांडेवाळेन वताडू केरो छी काई? शाबास। तांडेवाळ वता उठगे तो हमने काई झडपे सवाई रच काई? वा। अरे वा। वा। काई हुशार छी रे कला तू। आहा। तू हमनेन केरो छी चोरी कर। अन माई जा। अन तू बारती हुबरन सेन वताडू केरो छी काई? वा। एक चोर कु रटाड वकला तू माई। हा। हा मात हुबराचा। तू हमनेन माई जो, अन माई जातानी जो पण हमनेन गटडी भांदन तू लान द, हम ले जावाचा कला गो, अरे वा। वा। तू हमनेन माई जो केरो छी न बार हुबरन काई तांडेवाळेन वताडू केरो छी काई? हा। नी कमलाबाई? हा। नाम मतलब? हा, काय सासेची याडी तू? नाम मतलब कमलाबाई उठून झडपी येतो ना। एच, एच कमलाबाई छे काई को? हा। छे याद। अरे वा। हा। म्हणजे एंदूर पाडिया भलाच री, हानू समजो नी तम आब। हा। तुकारामेन केरे जो, म्हणजे हमनेन तू माई जो, जो, जो। तांडेवाळेन वताडू एक कुकर है। हा। हा, हॅलो, हॅलो। बार हुबरा निकला, हा। वा। तू माई, हम माई जावा निकला, तू माई जो। हा। पिसा, सोनो, चांदी, हा। आणि काहीच जो पोटली बांधन लान ध। बस तुकाराम महाराज के लागो, ठीक छ, तम केज रे छो। शाबास। म घरेम जाऊचू। वा। म घरेम जाऊचू। पण तम हानू रोडे मत उभो करा का? वा। कोई लगीन उठिये, हा। कोई सदासीन उठिये, शाबास। कोई अचानक उठिये। हा। ये चार कुणच राते 1, 2 वाजता आणि 3 वाजता कुणच करण किय। वा। तांडेम चोर आय करता तमने मारे लग जाय कला। वा। तम हानू करो के लागो। हा बने। तम मार लार आव। आणि येच माटी स्लॅबेप जान बेजाव। बेजाव, बेजाव। काई को तुकाराम महाराज? वा। तम मार लार आव। हा। येच माटी स्लॅबेप जान बेजाव। बेजाव। म घरेम जाऊचू। वा। मस्त पोटली बांधलूचू। हा बा। तमने लान दे दूचू। वा। तम घरेन सजाव, घरेन। चले जाओ। हमारे डीजे गोपूच काई? गोपू राठोड। इंदू सामती येते नी सर? हा। वा, वा, मग येते नी सर, म्हणजे काय? कोणी? ना, शिलाबाई वसंता राठोड, वसंता अमरसिंग राठोड आणि हमारे पारसनाथ वसंता राठोड, 51 रुपया, डीजे गोपू राठोड, 11 रुपया, संतोष लालसिंग चव्हाण, ज्ञानेश्वर गोबरा राठोड, ए सामती 11-11 रुपया, राजू राम राठोड, 11 रुपया दिने जेर बद्दल धन्यवाद। मुंड्यागेर कार्यक्रम सुरुवात। येनच कच काई? वा। हा, येनच कच तुकाराम महाराज चारी चोरेन ओ सलापेप वाट लगाड दिनोच। हा। सलापेप घुमरो, हा। आणि मग घरेन जाऊचू, घरेन माई। अचानक कवाड काढो। हा। चारी चोरेन सलापेप वाट लगाड दिनो। हा। आणि तुकाराम महाराज अचानक कवाड काढतानी, वा, वा, वा। ओ घरेन माई चलो गो। हा, बोले। ये जो परले घरेन सुते वेरे, घरेन मालकन माई। वा। परले घरेन माई सुते वेरे। हा। ई जो घरेन चलो गो। शाबास। ओ घरेन माई ई सांजवा पूजा करण आये तो। हा। म्हणजे कसेर पूजा? वा, वा। परबाती ओर हातेर वास्तुक शांतीर पूजा र। वा। आणि ओर हातेर कीर्तनेर पूजा र। शाबास। तुकाराम महाराज पूजा कर मेलो। हाव। ओत जगो वीणा, हा। ओत जगो मुरदुंग, वा। ओत जगो टाळे पडी वेरी। तुकाराम महाराज वो वीणान टाळेन देखन चोरी करेर वात भूलच गो। जेन छंद रच वो मनक्या भूल जाच भेन। हा। तुकाराम महाराज चोरी करेर वात भूल गो। हा। आणि वीणा मुरदुंग टाळे देखन काई किदो तुकाराम महाराज मालम का? वा। हाते माई वीणा टाळी लीनो। हाते माई वीणा टाळी लीनो। हाते माई वीणा टाळी लीधो तुकिया। भजन बोलो छ। हाते माई वीणा टाळी लेलदो। लेलदो। चोरी करेर तो भूल गो। हा। पण भजन बोले लागो, भजन बोले। लागो। भले के होई तुकिया। हमारे रवींद्र बद्री मेघावत, हेलो। हा, सीमाबाई रवींद्र, हा, मेघावत, इंदूर सामती हमनेन खरो खास तुकाराम महाराजेरो भजन चालरोच करतानी हमनेन हमारे बापू सामती सुद्धा हमनेन जेन 21 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। केशव गेमसिंग यादव, इंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। आणि हमारे पारसनाथ वसंता राठोड, अभय महाराजेरो भेनोई, वा, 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 वा। हमारे पारसनाथ भेनोई सामती छे। हा, हा, हमारे पारसनाथ भेनोई, इंदूर सामती हमनेन 21 रुपयारो बहुमान आणि ज्ञानिका बबलू चव्हाण, इंदूर सामती हमनेन 21 रुपयारो बहुमान छ। कोई केरी छेनी। हा। तुकाराम महाराज विचार किदो मनेर माई। हा। विचार करतानी तुकाराम महाराज केतनो शेवटी या खाई तो हाँ, वहाँ खाएंगे। कती खाय रोकला? वा, वा। तुकाराम महाराज भूलगो। हा। वीणा, टाळे, मुरदुम देखतानी भूलगो तुकिया। शाबास। चोरी करे तो भूलगो। शाबास। वीणा गळे घाल लेतानी बजाय लागो। हो। वो घरेर माई जो कोण भजन बोले लागो, भजन बोले। लागो। करतानी। साणी कुचुम जगेम कोई केरी, हा, छेनी। शाबास। जेते लगस तमार श्वासेम श्वास छ, छ। ओते लगस खालो, ओते लगस पीलो, हा। ओते लगस रेजा। कोळे कोळे पियो। कोई केरी छेनी जगेमा। फुल फुल पियो। छेनी। फुल फुल रे। म छोड कुजना मेल दिऊ म। वा। म छोड कुजना तू पी केजी। पिये नी, तार काई घरे पियेच गयो। मत पियो। पियो, एर काई सांभळ तो। लालो पियो, लालो, बावडी स्ट्रॉंग होस। मत पियो। हा, इंग्लिश पियो। इंग्लिश दारू तो मालम छे। मत पियो। वडका पियो। मुंडो वास आयेनी। मत पियो रे। देशी पियो। मत पियो रे। हिंदी पियो। बुझे? हा? कतराक समजी? वा, खूप छे। मत पियो। आयबी पियो। बघू पुरुष तमार। रकाम पियो। मत पियो। ज्याने दारू नाही प्यायला त्याचा जीवन वाया गेला। हे तिक्कार काय वात समजत फिक्का खायवाळे। कळत काय बुबलारच। मत पियो रे। हा, मत पियो रे। मत पियो। ती जसं करती ते ना केलं रे। काई कोनी पुरा माय बाप। एक वेळा पिलेन देख रे, माई काई जो सेट जाव राम कांडगा।